अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां सैयद समीला शिराज़ी। हिन बुलेटिन में असां सां साथ ॾींदी पिरिया गुल। सभ खां पहिरियां हिक नज़र हेडलाइन ते। इस्लामाबाद में दहशतगर्दी, अदालत ॿाहिरां ख़ुदकश धमाको, 12 ॼणा शहीद, 20 खां वधीक ज़ख़्मी। G11 में अदालत ॿाहिरां आपघाती बमबार पाण खे गाॾी समेत धमाके सां उॾाए छॾियो। हमले में शहीद थियलनि जा लाश ऐं ज़ख़्मी इस्पताल मुंतक़िल। इलाइक़े खे फोर्सिस जो कड़ो, जुडिशियल कॉम्प्लेक्स में मौजूद जजनि खे सख़्त सिक्योरिटी में रवानो कयो वियो। पुलिस ज़रनि जो चवणु आहे त धमाके में भारतीय स्पॉन्सर्ड अफ़गानिस्तान जी प्रॉक्सी फितरातुल ख़वारिज मुलविस आहे। वफ़ाक़ी घरू वज़ीर ऐं IG इस्लामाबाद धमाके वारे हंधि पहुता। घरू वज़ीर मोहसिन नक़वी चयो आहे त अॼोके हमले जा केतिरा ई मैसेजिस आहिनि। जेकॾहिं को ॿिए मुल्क मां बि मुलविस हूंदो त माफ़ न कंदासीं। अफ़गानिस्तान मां दहशतगर्दनि खे न रोकियो वियो त उन्हनि जो बंदोबस्तु करणो पवंदो। इस्लामाबाद में धमाके वारे हंध जे जाइज़े बाद मीडिया सां ॻाल्हाईंदे मोहसिन नक़वी वधीक चयो आहे त हमलो कंदड़ दहशतगर्द अदालत अंदरि दाख़िल थियण जी कोशिश करे रहियो हो। मौक़ो न मिलण ते पुलिस जी गाॾी ते हमलो करे ॾिनो। 2 हफ़्तनि खां पोइ बिना टैग जा का बि गाॾी इस्लामाबाद में दाख़िल न थी सघंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त अफ़गानिस्तान खे सम्झणो पवंदो त TTP जी हिमायत सां अमुन क़ाइमु न थींदो। पाकिस्तान केतिरा ई भेरा अमुन दुश्मन कार्रवाइनि खे मुंहुं ॾिनो आहे। हथियारबंद फ़ौज हर भेरे दुश्मन जे इरादनि खे नाकाम बणायो। इस्लामाबाद में बैनुल पार्लियामानी स्पीकर्स कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे वज़ीर आज़म वधीक चयो आहे त अमुन ऐं इस्तिकाम ई पायदार तरक़ी जो बुनियादु आहे। सॼी दुनिया में जारी तकरारनि अमुन जी अहमियत खे उजागर कयो आहे। असां हमेशह इस्तिकाम ऐं वतन जे दिफ़ा जे अज़म जो इज़हार कयो आहे। सेनेट खां पोइ क़ौमी असेंबली में भी 27वीं तरमीम जो बिल पेश। स्पीकर अयाज सादिक जी सदारत हेठि इजलास। कानून वारे वज़ीर आज़म नज़ीर तारड़ बिल ऐवान में पेश कयो। अपोज़िशन जो गोड़ नारेबाज़ी। कानून वारे वज़ीर आज़म नज़ीर तारड़ चयो आहे त सॼी दुनिया में आइनी मामलनि खे आइनी अदालत ॾिसंदी आहे। सोमोटो ज़रिए मुल्क जे मुआशी निज़ाम खे विहारियो वियो। अदाकारनि जे केस जी हुजे या कस्टम जो पाण मुरादो नोटिस वरितो पियो वियो। बिल में सोमोटो जो इख्तियार ख़त्म कयो वियो आहे। कमीशन खे इख्तियार हूंदो त फ़ैसिलो करे ऐं जजनि जूं बदिलियूं करे। सूबनि जा मामला ऐं आइनी मामला हाणे आइनी अदालत ॾिसंदी। मुखालिफ़ धुर 27वीं तरमीम खे रद्द करे छॾियो। PTI चेयरमैन बैरिस्टर गौर चयो आहे त अॼु जमहूरियत जे सोग जो ॾींहुं आहे। 27वीं तरमीम आणे आइन खे दफ़न कयो पियो वञे। क़ौमी असेंबली में ॻाल्हाईंदे बैरिस्टर गौर वधीक चयो आहे त आइन सां बेईमानी कई पई वञे। कोशिश हूंदी त हुननि खे कानून जे कटहरे में आणियूं। शहदादपुर में पुलिस गिरफ़्तार प्राइमरी उस्ताद खे तशद्दुद करे मारे छॾियो। वाक़े ख़िलाफ़ सवे माण्हुनि जो धारणो। प्राइमरी मास्तर खां भत्तो घुरण जे इल्ज़ाम हेठि पुलिस उस्ताद जाम अज़ीज़ जाखरो खे घरां खंबे वई हुई। उस्ताद हिरासत दौरान तशद्दुद में फ़ौत। एहलकार लाश लावारिस हालत में इस्पताल में छॾे खिसकी विया। वाक़े ख़िलाफ़ वारिस उस्ताद ऐं शहरी रोडनि ते निकिरी आया। हाला चौक ते धरणो। DIG ऐं SSP नोटिस वरितो। SHO ग़ुलाम शबीर दलवाणी ऐं 3 एहलकार मुअतल। वाक़े जो केस दाख़िल न थियो। मुलविस एहलकारनि जी गिरफ़्तारी लाइ घरनि ते छापा। चकवेझो औरत ॾेर मथां कारे इल्ज़ाम हेठि बेदर्दी सां क़तल। ॻोठ हूरा शर में जवाबदार पंहिंजी भाॼाई गोरी शर खे बंदूक जा फायर करे क़तल करे छॾियो। रुस्तम पुलिस पहुची औरत जो लाश तहवील में वरितो। पोस्टमार्टम बाद वासन हवाले। ज़रनि मूजिबि 3 ॾींहं अॻु औरत मथां बिरादरी जे नौजवान सां कारे जो इल्ज़ाम मड़ियो वियो हो। सिंध एक्शन कमेटी जे सॾ ते 27वीं तरमीम ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरा। हैदराबाद, सांगड़, उमरकोट, दादू, लाड़काणो, सन, तंगवाणी, वर्कशॉप ऐं ॿियनि शहरनि में एहतिजाज कयो वियो। हैदराबाद प्रेस क्लब आॾो 10 क़ौम परस्त कारकुन गिरफ़्तार। दादू मां बि पुलिस एहतिजाज कंदड़ वकीलनि समेत 10 कारकुननि खे खंबे वई। अॻवाननि चयो आहे त 27वीं आइनी तरमीम कारो कानून आहे जंहिंखे अवाम रद्द करे थो। सूबे जे वसीलनि ते कब्ज़ो कंहिं बि सूरत में क़बूल न कयो वेंदो।